ओम श्री दकार दुर्गाष्टोत्तर शतनामावली। ओम दुर्गायै नमः। ओम दुर्गतिहरायै नमः। ओम दुर्गाचलनिवासिन्यै नमः। ओम दुर्गामार्गानुसञ्चारायै नमः। ओम दुर्गमार्गनिवासिन्यै नमः। ओम दुर्गमार्गप्रविष्टायै नमः। ओम दुर्गमार्गप्रवेशिन्यै नमः। ओम दुर्गमार्गकृतावासायै नमः। ओम दुर्गमार्गजयप्रियायै नमः। ओम दुर्गमार्गगृहीताचायै नमः। ओम दुर्गमार्गस्थितात्मिकायै नमः। ओम दुर्गमार्गस्तुतिपरायै नमः। ओम दुर्गमार्गस्मृतिपरायै नमः। ओम दुर्गमार्गसदास्थाप्यै नमः। ओम दुर्गमार्गरतिप्रियायै नमः। ओम दुर्गमार्गस्थलस्थानायै नमः। ओम दुर्गमार्गविलासिन्यै नमः। ओम दुर्गमार्गत्यक्त्रास्तायै नमः। ओम दुर्गमार्गप्रवर्तिन्यै नमः। ओम दुर्गासुरनिहन्त्र्यै नमः। ओम दुर्गासुरनिषूदिन्यै नमः। ओम दुर्गासुरहरायै नमः। ओम दूत्यै नमः। ओम दुर्गासुरवधोन्मत्तायै नमः। ओम दुर्गासुरवधोत्सुकायै नमः। ओम दुर्गासुरवधोत्साहायै नमः। ओम दुर्गासुरवधोद्यतायै नमः। ओम दुर्गासुरवधप्रेष्यायै नमः। ओम दुर्गासुरमकान्तकृते नमः। ओम दुर्गासुरध्वंसतोषायै नमः। ओम दुर्गदानवधारिण्यै नमः। ओम दुर्गविद्रावणकर्यै नमः। ओम दुर्गविद्राविण्यै नमः। ओम दुर्गविक्षोभनकर्यै नमः। ओम दुर्गशीर्षनिकृन्तिन्यै नमः। ओम दुर्गविध्वंसनकर्यै नमः। ओम दुर्गदैत्यनुकृन्तिन्यै नमः। ओम दुर्गदैत्यप्राणहरायै नमः। ओम दुर्गदैत्यान्तकारिण्यै नमः। ओम दुर्गदैत्यहरत्रात्र्यै नमः। ओम दुर्गदैत्यासृगुन्मदायै नमः। ओम दुर्गदैत्यासनकर्यै नमः। ओम दुर्गचर्माम्बरावृतायै नमः। ओम दुर्गयुद्धविशारदायै नमः। ओम दुर्गयुद्धोत्सवकर्यै नमः। ओम दुर्गयुद्धासवरतायै नमः। ओम दुर्गयुद्धविमर्दिन्यै नमः। ओम दुर्गयुद्धाट्टहासिन्यै नमः। ओम दुर्गयुधहास्यारतायै नमः। ओम दुर्गयुद्धमहामत्तायै नमः। ओम दुर्गयुद्धानुसारिण्यै नमः। ओम दुर्गयुद्धोत्सवोत्साहायै नमः। ओम दुर्गदेशनिषेविन्यै नमः। ओम दुर्गदेशवासरतायै नमः। ओम दुर्गदेशविलासिन्यै नमः। ओम दुर्गदेशार्चनरतायै नमः। ओम दुर्गदेशजनप्रियायै नमः। ओम दुर्गमस्थानसंस्थानायै नमः। ओम दुर्गमज्ञानसाधनायै नमः। ओम दुर्गमायै नमः। ओम दुर्गसदायै नमः। ओम दुःखहन्त्र्यै नमः। ओम दुःखहीनायै नमः। ओम दीनबन्धवे नमः। ओम दीनमात्रे नमः। ओम दीनसेव्यायै नमः। ओम दीनसिद्धायै नमः। ओम दीनसाज्यायै नमः। ओम दीनवत्सलायै नमः। ओम देवकन्यायै नमः। ओम देवमान्यायै नमः।
ఓం దేవసిద్ధాయై నమః. ఓం దేవపూజ్యాయై నమః. ఓం దేవవేదాయై నమః. ఓం దేవవందితాయై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం దేవధన్యాయై నమః. ఓం దేవరమ్యాయై నమః. ఓం దేవకామాయై నమః. ఓం దేవదేవప్రియాయై నమః. ఓం దేవదానవవందితాయై నమః. ఓం దేవదేవవిలాసిన్యై నమః. ఓం దేవదేవార్చనప్రియాయై నమః. ఓం దేవదేవసుఖప్రదాయై నమః. ఓం దేవదేవగతాత్మికాయై నమః. ఓం దేవతాతనవే నమః. ఓం దయాసింధవే నమః. ఓం దయాంబుదాయై నమః. ఓం దయాసాగరాయై నమః. ఓం దయాయై నమః. ఓం దయాలవే నమః. ఓం దయాశీలాయై నమః. ఓం దయాద్రహృదయాయై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం దీర్ఘాంగాయై నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం దారుణాయై నమః. ఓం దీర్ఘచక్షుషే నమః. ఓం దీర్ఘలోచనాయై నమః. ఓం దీర్ఘనేత్రాయై నమః. ఓం దీర్ఘబాహవే నమః. ఓం దయాసాగరమధ్యస్థాయై నమః. ఓం దయాశ్రయాయై నమః. ఓం దయాంబునిగయై నమః. ఓం దాశరథీప్రియాయై నమః. ఓం దశభుజాయై నమః. ఓం దిగంబరవిలాసిన్యై నమః. ఓం దుర్గమాయై నమః. ఓం దురితాపహారిణ్యై నమః.